भैया बियाह कइला के बाद बड़ी समस्या बाटे। मेहरारू कहलस कि हमरा के समोसा न तो हमके छोला ले आई। बोली चलो ठीक बाटे, समोसे छोला ना मांगतिया लही आवो। अब हमारा मार्केट बाटे नगरा, मोटरसाइकिल ना रहल, पैदले गईनी घामा में। रुको जरा। तो बगल में सुगन के दुकान बाटे छोला के। पता लागल कि सुगन के दुकान बंद बिया, तो सीधे चल गईनी ह बाजारी में प्रिया मिष्ठान भंडार के पास। अरविंद भैया से कहनी कि भैया समोसा चाहता हमके तनी पैक कर दो। तो कहता न कि राजकुमार बाबू का बताई, करगरबे चल गई बा घरे। 3 बजे आई तो समोसा बनी। हम कहनी 11 बजे ताटे, 3 बजे ले इंतजार करब। तो तहीं से आगे बढ़नी ह चौक पे गनी, हनुमान चौक पे पौने लाल के छोला लेवे के। अब पौने लाल पूरा प्लस्ती मार के चौकी पे बैठल बना। हम कहनी करे भैया दुकान उकान खुलल बा कि नाही, छोला चाहता। कहता ना राजकुमार भैया आज दुकान बंद रही। साला दिमाग खराब होइल। कहनी कि चलो सीधे चलनी प्लाजा पर चाउमीन ले लेनी ह। चाउमीन लेके आईनी ह। मेहरारू तो देखते मुस्कुरा गई ह। सोचल सिकरी तो छोला चाहे समोसा आई गई बा। जब खोलती है तो चाउमीन पारा तो इतना ओकरा गरम भइल न कि ओकरा पारा गरम से हम मुंह लटकौले बहरा आईनी ह। आ इहे सोचनी है भैया इस साला रणुए रहल ठीक बाटे।